वालेकुम दोस्तों, हमेशा वांगुरु अॼु असां सिंधी ॿोली खे अॻिते वधाईंदे 5 नवां लफ़्ज़ सिखंदासीं, पढ़ंदासीं। इन खां पहिरीं असां ॾेढ, ढेढेल, ढाल ढकू, ज़ाल ज़बू ऐं रेल ताईं पढ़ियासीं। हाणे 5 नवां लफ़्ज़ सिखण खां पहिरीं असांजे चैनल खे फॉलो कंदा, वोट ॾींदा त जीअं तव्हांखे सुठे नमूने सां पढ़ाए सघूं। रेल खां पोइ टेमाड़ी, 4 नुक़्ता, ज़ंजीर, हिकिड़ो नुक़्तो, सिटी, शींशीं, स्वाद संदूक या स्वाद सूफ। 5 लफ़्ज़ रेमाड़ी, ज़ंजीर, सिटी, शींशीं, स्वाद सूफ या स्वाद संदूक। ये 5 लफ़्ज़ सुठे नमूने से याद कजो। तव्हांजी महिरबानी।